गईला हो? अब का बताई, काम धाम ना चलत रहे तो हम कहली चली घर में कुछ काम धाम होके। चल आ गईला ते आइला खुश खबरी सुनावतानी। खुश खबरी? कौन खुश खबरी हो? ला सुना। सुनावा। दुख नया नया देहिया में जागल बा ए राजा, तीसरा महीना लागल बा। राजा तीसरा महीना लागल बा, राजा तीसरा महीना लागल बा। दुख नया नया देहिया में जागल बा ए राजा, तीसरा महीना लागल बा। राजा तीसरा महीना लागल बा, राजा तीसरा महीना लागल बा। अरे रानी, ते हमा बड़ी बात का बा हो? अच्छा तोहरे खातिर ना न बड़ी बात बा। है सुना। सुनावा। सुई नियन गड़े हमारी कमरिया, हमारे कमरिया हो, हमारे कमरिया हो, हमारे कमरिया हो, हमारे कमरिया। देहिया बा भारी लौके सगरो अनहरिया। सगरो अनहरिया हो, सगरो अनहरिया हो, सगरो अनहरिया हो, सगरो अनहरिया। नाही सुधे उपाय मन पागल बा ए राजा, तीसरा महीना लागल बा। राजा तीसरा महीना लागल बा, राजा तीसरा महीना लागल बा। काहे के बड़ा एक लइका खेलाए के तोहरा के। काहे के बड़ा एक लइका खेलाए के तोहरा के। राजा तीसरा महीना लागल बा, राजा तीसरा महीना लागल बा। अरे रानी, का हो? तोहार खुश खबरी हम समझ ना पावत है। अच्छा इतना तू नादान हो गईला। हाँ बतावा। सुना। सुनावा। खाना पीना नाही तनिको खावाला, तनिको खवाला ना तनिको, तनिको खवाला ना तनिको खवाला। आठो पहर मोर मन हुलियाला। मन होले आला हो, मन होले आला, मन होले आला हो, मन होले आला। लागे सुख हमरा जिंदगी से भागल बा ए राजा, तीसरा महीना लागल बा। राजा तीसरा महीना लागल बा, राजा तीसरा महीना लागल बा। दुख नया नया देहिया में जागल बा ए राजा, तीसरा महीना लागल बा। राजा तीसरा महीना लागल बा, राजा तीसरा महीना लागल बा, राजा तीसरा महीना लागल बा, राजा तीसरा महीना लागल बा। अरे रानी, बूझ गईली हो, भगवान जी कृपा कर दिले। चला बूझ तो गईला।